नमस्ते प्रणाम, हम गीतकार दुर्गेश विदर्दी और आज बहुत ही ब्रांड हाई लेवल के गाना आप सब कलाकार खातिर लिखल बनी और भोजपुरी बोलबम वाला गाना हवे और आप सब खातिर लिखले बनी गायक गायिका जे भी बाबा गा सकता है गाना के। और आजकल फिल्म बहुत कम चलता, चाहे गाना भी खराब जो ना होता तो हम चलता निमन गाना नहीं के चाहत, तो यही गाना के मैंने यही पर हम आधारित एगो गाना लिखले बनी। तो सुनी कैसे बम खड़ा है। चाहे के तनो निमन आवता फिल्म हो, चाहे के तनो निमन आवत फिल्म, लोग भागत आवे एकरा से दूरी। बाबा हो बचा लो डूबता भोजपुरी, बाबा हो बचा लो डूबता भोजपुरी। हो चाहे के तनो निमन आवत फिल्म हो, चाहे के तनो निमन आवता फिल्म, लोग भागत आवे एकरा से दूरी। बाबा हो बचा लो डूबता भोजपुरी, बाबा हो बचा लो डूबता भोजपुरी। तो ई रला मुखड़ा। अब आप सबके अंतरा सुनाव जा रहा हूँ, अंतरा सुनी कैसे बा। हवल तूर के मवल अब हर जगे बनता, निमन गाना फिल्म ना सुनल केहू चाहता। हो हवल तूर के मवल अब हर जगे बनता, निमन गाना फिल्म ना केहू सुनल चाहता। कहतानी हम सही कैसे चुप के रही, कहतानी हम सही कैसे चुप के रही, बात बावे कहल जरूरी। बाबा हो बचा लो डूबता भोजपुरी, बाबा हो बचा लो डूबता भोजपुरी। तो ई रहा अंतरा। और लास्ट अंतरा खातिर आप सब हमारा मोबाइल नंबर पर फ़ोन कर सकतानी कि भैया ये गाना हमारा पसंद बा, तो मोबाइल नंबर पर फ़ोन करम, हम फुल गाना लिख के व्हाट्सएप के माध्यम से भेज दें। हमार मोबाइल नंबर बा 99 34 52 99 12 हमार मोबाइल नंबर है। बाकी स्क्रीन पर भी हम लगा दें। और जो पर्सनली में गाना लिखावे चाहता तो पर्सनली में गाना लिखावे तो पैसा लगेला और बहुत ही ब्रांड गाना लिख के देनी पर्सनली में। और जो नया म्यूजिक बनवाना चाहता तो नया म्यूजिक हमारे यहाँ बनेला कम पैसा में ब्रांड म्यूजिक। और जो गाना रिकॉर्डिंग करावे चाहता चाहे वीडियो बनवावे चाहता तो हर चीज़ हमारे यहाँ उपलब्ध बा। आप सब आई, हमारे खुद के अपन स्टूडियो बा, यहाँ आके रिकॉर्डिंग कराई। बालाजी रिकॉर्डिंग स्टूडियो, जादूपुर बाजार, गोपालगंज बिहार में हमारा स्टूडियो बा। रहे खाए के हमारे यहाँ पैसा ना रहे लागेला। बाकी 10 दिन रही, 15 दिन रही, चाहे 6 महीना रही, गाना गावत रही बराबर। रिकॉर्डिंग के बस चार्ज लगी, खाए पिए कोनो पैसा नहीं किया, ना रहे के कोनो पैसा लगेला। और चलिए ये चैनल के सब्सक्राइब करी, लाइक करी, कमेंट करी और दबा के शेयर करी। राइटर दुर्गेश विदर्दी पर आप सब ऐसे ही प्यार दुलार बनौले रही। नमस्ते प्रणाम, हर हर महादेव, जय हो।